बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल असां गुफ्तगू कई हुईसीं त अल्लाह ताला में सुठो गुमान कजे। याद आहे सही रब जी ज़ात में भलो गुमान कजे। उन खां बाद में क़ुरान हदीस ॿुधे थो अल्लाह ताला जी ज़ात में त सुठो गुमान रखजे, पर के आम इंसान मुसलमान में बुरो गुमान रखण जायज़ न आहे। शक, शुबा, वहम, विसविसा, फिलानो मुंहिंजे बारे में का ॿुधंदो हूंदो, फिलानी जी आदत आहे, फिलानो दीन बुराई करण वारो आहे, के मुसलमान जे बारे में ख़बर न आहे। ईअं ई अनुमान आहिनि, ईअं ई गुमान करे फिलानो वॾो आहे, फिलानो वॾो आहे। इहो कबीरनि गुनाहनि जो ज़ाइक़ो के मुसलमान के बारे में बुरो गुमान रखण ये वडन गुनाहन मां। शक, गुमान, शुभा के बारे में बुरो सोचण ये इंसान के ईमान के बर्बाद कंदा आहिनि। ईमान नालो आहे यकीन जो। ईमान अल्लाह ताला के मञण, यकीन सां मञण। शक न अल्लाह आहे लेकिन बस बाबा माण्हू चवंदा आहिनि कि मां मञा थो, न। ईमान नालो यकीन जो। अल्लाह आहे, क़यामत जो ॾियारो आहे, रसूल आखिरी नबी आहे, हक़ जो नबी आहे। इन ते एतमाद ऐं यकीन रखण इन जो नालो ईमान। ऐं ॿियनि मामलात में बि अल्लाह ताला अमर ॾिनो आहे त जेसीं तव्हां यकीन जी हद ताईं न पहुचो तेसीं तव्हांखे कंहिंजे बारे में बुरी ॻाल्हि चवण, बुराई करण जाइज़ कोन्हे। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त कंहिंजे बारे में बुरी ॻाल्हि करण पर कुझु इहा हुनजी गिला आहे। अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, जेकॾहिं उहा शइ हुन माण्हू में हुजे, के माण्हू में ऐब आहे, उहा अमल करे, के माण्हू में को बुरी आदत आहे, हुनजो तज़किरो, हुनजे पर करण, साईं फरमायो इहा हिकु गिला आहे, इन ई खे त ग़ीबत चवंदा आहिनि। पर जेकॾहिं हुन माण्हू में को ऐब आहे ई कोन, तव्हां चओ बाबा फलाणो माण्हू ज़ानी आहे, हालांकि उहो नेक साले माण्हू आहे, तव्हां पर चओ त उहो ज़ानी आहे, त इहो तव्हां हुनजी गिला न कई आहे। गिला खां वॾो गुनाह हुनजे मथां तोहमत कई आहे, इल्ज़ाम हयो। ऐं इहो इल्ज़ाम हणणु, तोहमत हणणु, ग़ीबत ऐं गिला करण खां वॾो गुनाह आहे। शक जी बुनियाद ते इहो सही मुंहिंजा गुमान जी बुनियाद ते माण्हू हिक ॿिए जी ऐब जुड़ी करे इहो वॾनि गुनाहनि में ठाहे। अल्लाह जो क़ुरान में फरमाए अल हक़्क़ु मिन रब्बिक वला तकुन मिनल मुमतरीन। असुल हकीकत ही आहे त जा तुंहिंजे पालनहार ॿार आहे, जेको अल्लाह बयान कयो इहा ई हकीकत आहे। क़ुरान बयान कयो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़बान अल्लाह ॿुधायो, इहा हकीकत आहे। पोइ वला तकुन मिनल मुमतरीन, ए मोमिनो तव्हां शक कंदड़नि मां न हुजो। जेके शक करण वारा, गुमान करण वारा, तव्हां गुमान न रखो, तव्हां मोमिन आहियो, तव्हां यकीन वारा आहियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, इज्तनिबू कसीरम मिनज़्ज़न्नि, घणनि गुमाननि खां बचो। घणा गुमान करण, सोचे वेठो फलाणो हीअं आहे, फलाणो हीअं आहे, फलाणो हूअं आहे। अल्लाह जी ज़ात में गुमान रखे, दीन जे बारे में वेठो सोचे, गुमान रखे, बुरी ॻाल्हि सोचे, विसविसा पैदा थियनि। अल्लाह जो क़ुरान फरमाए इज्तनिबू कसीरम मिनज़्ज़न्नि, ईमान वारो घणनि गुमाननि खां बचो, छो त इन बअज़-ज़न्नि इस्मुन, छो त बस गुमान, वहम, वीचार इहे वॾा गुनाह हूंदा आहिनि। बस गुमान तव्हांजा गुनाहनि में शुमार कया वेंदा आहिनि। हूअं असांजे दीन में आसानी आहे। जेको माण्हू सोचे न उहो गुनाह न हूंदो आहे। जेको सोचे मां हे गुनाह जो कमु कयां, हे ख़ता जो कमु कयां, जेसीं गुनाह कंदो न तेसीं हुनखे गुनाह न थींदो। हज़रत मूसा कलीमुल्लाह जी उम्मत बनी इसराइल में हुयो, को माण्हू गुनाह करण जे बारे में सोचींदो हुयो, हुनजो हुनखे अज़ाब थींदो, हुनजो हुन खां पुछाणो थींदो हुयो। असांजे लाइ मदीने वारे साईं जी महिरबानी आहे, गुनाह जे बारे में केतिरो बि सोचणु न घुरिजे, बुरी ॻाल्हि आहे। पर हिकिड़ो मिसाल आहे त जेकर माण्हू सोचे, पुछाणो न आहे। जेसीं गुनाह कंदो न तेसीं हुनजे लाइ का पुछाणो कोन्हे। पर अल्लाह जो क़ुरान फरमाए जेकॾहिं गुमान रखो था, शक ऐं शुबा रखो था, कंहिंजे बारे में बुरो गुमान रखो था, त
त इहो सोचण बि बसा औकात तव्हां जे गुनाह जो सबब बणजी वेंदो। वमा यत्तबि अक्सरुहुम इल्ला ज़न्ना, अल्लाह जो क़ुरान में फरमाए त पोइ वमा यत्तबि अक्सरुहुम इल्ला ज़न्ना, उन्हनि मां घणा त रुगो गुमान जी पैरवी करण वारा आहिनि। पुरान माण्हुनि जे लाइ, कुफार जे लाइ, मुनकिरनि जे लाइ अल्लाह ताला बयान कयो इन्हनि मां घणा माण्हू गुमान जे पोयां डोड़नि था, ख़बर अथनि कोन के शइ जी, रुगी गुमान जे पोयां फलाणो अहिड़ो फलाणो अहिड़ो फलाणो हीअं फलाणो। इन ज़न्न ला युगनी मिनल हक़ शैआ, बेशक गुमान हक़ खां थोरो बेनियाज़ नथो करे, छो त गुमान हूंदो आहे, हक़ हूंदो आहे, यकीन हूंदो आहे। इन जे करे गुमान जे करे तव्हां हक़ खां पोइ न वञो, जेसी तव्हां ताईं कामिल ॻाल्हि न पहुचे तेसी उन जे बारे में तव्हांखे गुफ़्तगू करणु आहे। सही मुस्लिम शरीफ़ में हदीस आहे, महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तव्हां मां के माण्हू जे कूड़े हुअण जे लाइ, कूड़ो केरु आहे, साईं फरमायो तव्हां मां कूड़े हुअण जे लाइ इहो ई काफ़ी आहे जो ॿुधल ॻाल्हि वरी अॻियां बयानु करे। अली में रोशन मूंखे ॻाल्हि ॿुधाई, मूं तहक़ीक़ कई कोन ते ॿुधाइनि त हीअ ॻाल्हि हीअ आहे, हालांकि उहा ॻाल्हि हुजे न हुजे बसि ईअं ॿुध सुध ते माण्हू ॻाल्हि हलाईंदो हले। नबी साईं फरमायो त इन खां वॾो ॿियो को कूड़ो आहे। सोशल मीडिया हिन ज़माने में, सोशल मीडिया न तहक़ीक़ न साईं मुंहिंजा उन ते मथां माण्हू को सोच सम्झ, पर जेका ॻाल्हि ॿुध सुध ते के मुस्लमान जे बारे में को ख़बर करे साईं मुंहिंजा ओ राजन ते ॻाल्हि पहुची वेंदी, हुन अक़ीदनि खे कन न जन अधो इश्क में थो। समझो था, सोशल मीडिया इहो आहे। अल्लाह जो नबी ने फरमाया ये गुमान ते ख़बरूं हलाइण वारा वॾा कूड़ा आहे। जब हुतां ॿुधे पर हिते ॻाल्हि ॿुधाए, साईं ने फरमाया शैतान ईंदो आहे, शैतान ईंदो आहे, पोइ माण्हू जे विच में हिकिड़ी ॻाल्हि करे वेंदो आहे, पोइ माण्हू वरी उहा ॻाल्हि वरी ॿियनि ताईं पहुचाईंदा आहिनि। हा फलाणे हीअं चयो, हा तोखे कंहिं ॿुधायो, पोइ छा कई वञे करे तोखे कंहिं ॿुधायो चई फलाणी जॻह ते हिकिड़े माण्हू जी ख़बर कई, ख़बर कोन्हे ॻाल्हि केरु। साईं जन हालांकि को शैतान हूंदो आहे जेको मुस्लमाननि में गुमराही पकड़े वेंदो आहे, फितने जी ॻाल्हि करे वेंदो आहे। अल्लाह ताला ने कुरान में फरमाया मुनाफिक़न ऐं मुशरिकन जे बारे में, वयुअज़्ज़िबुल मुनाफिक़ीन वल मुनाफिक़ात वल मुशरिकीन वल मुशरिकात ज़ालिमीन बिल्लाहि दन्नस्सौ अलैहिम दायरतुस्सौ वग़ज़िबल्लाहु अलैहिम व लअनहुम व अद्द लहुम जहन्नम वसाअत मसीरा। अल्लाह कुरान में फरमाए इन जे लाइ त कुरान मुशरिकन खे अज़ाब कयो वेंदो, मुनाफिक़ मर्दनि मुनाफिक़ औरतुनि खे, मुशरिक मर्दनि ऐं मुशरिक औरतुनि खे अज़ाब कयो वेंदो जेके अल्लाह में बुरा गुमान रखनि था रब जी ज़ात में, ऐं उन मथां बुरी गर्दिश आहे। हाणे अल्लाह में जेको बुरो गुमान रखे, अल्लाह जो क़ुरान में फरमायो उन जे मथां बुरो अज़ाब आहे, उन जे मथां अल्लाह जी लानत आहे, अल्लाह जो नंबर आहे, ऐं उन लाइ अल्लाह जहन्नम तयारु करे छॾी आहे, ॾाढो पुछड़ो ऐं ॾाढो बुरो रहण जी जाइ आहे जहन्नम जी बाहि। इहो रुॻी बुरे गुमान जे करे जहन्नम जी बाहि में माण्हू उछलाए वियो। महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे गुमान खां कीअं बचूं, बचण जो तरीक़ो महबूब ॿुधायो न। साईं फरमायो दअमा यहीमुक इला मा ला यहीमुक, जेका तोखे शक में विझे उन ॻाल्हि खे छॾे ॾे, जेका शइ तोखे शक में विझे हीअं जाइज़ आहे अॻे न जाइज़ आहे, हीअं कयां या न कयां। इंसान को मुफ्ती को आलिम को हुजे न हुजे, हिकिड़ो मुफ्ती अल्लाह अंदर में विहारे छॾियो, आम ज़बान में असां उनखे ज़मीर सॾींदा आहियूं, या अल्लाह जे नबी जेको असांखे ॿुधायो आहे मुफ्ती आहे अंदर में, तव्हां जेको बुरो कमु कयो न, कहिड़ो गुनाह जो कमु कयो, दिलि में खुटको ज़रूरु पैदा थियो, या कयां नथो पर हिन जो हा दिलि ज़ंग थी वञे, गुनाह करे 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 मेरी थी वञे, उनखे गुनाह में लज़त हासिल थींदी आहे। पर हिकिड़ो माण्हू नेक साले आहे, उनजी दिलि ज़रूरु उनखे मलामत कंदी त तव्हां हिन रस्ते ते न वञ, हे रस्तो बुरो आहे, हिन वाट ते वञ, हे मुंहिंजे मोहम्मद मुस्तफ़ा कई वॾी सुन्नत। सुभान अल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ला यक़बुल अब्दु अन यकून मिनल मुत्तकीन हत्ता यदअमा ला बअस बिही हज़रन लिमा बिहिल बअस। माण्हू मुत्तकी ऐं परहेज़गार ऐं अल्लाह ताला जो भलो बानो तेसी नथो बणिजी सघे जेसी ताईं उन्हनि शयुनि खे न छॾे ॾे जिन में शक आहे, शुबो आहे, हर्ज आहे, जेसी उन्हनि ॻाल्हियुनि खे छॾे न ॾींदो
गुमाननि वारियूं शयूं, शक शुबे वारियूं शयूं उन्हनि खे छॾे न ॾींदो तेसीं उहो मुतक़ी नथो बणिजी सघे। जेसीं गुमाननि खे न छॾींदो तेसीं उनखे फ़ाइदो न थींदो। यादि रखो, बुरा गुमान, बदगुमानियूं इंसान खे साईं मुंहिंजा रिश्तनि खां दूर करे छॾींदियूं आहिनि, एतमाद ख़तमु करे छॾींदा आहिनि, हिक ॿिए में लड़ायूं झगड़ा पैदा कराईंदा आहिनि, ख़ुसूसन ज़ाल ऐं मुड़ुस जे अंदरि। इहो जॾहिं गुमान ऐं बदगुमानी पैदा थी वञे, शक ऐं शुबा पैदा थी वञनि, ज़ाल ऐं मुड़ुस जो भलो रिश्तो, मुहबत वारो रिश्तो, इहो बहितरीन रिश्तो जेको सॼी ज़िंदगी माण्हू 10 साल गॾु गुज़ारे, अचानक गुमान या शक पइजी वञे, 10 सालनि वारो 10 ॿार ॼमी विया, तंहिं बावजूदि उहो शक हुनजे भले रिश्ते खे तोड़े छॾींदो। बुराई घणनि गुमाननि जे करे, शुकूक शुबहात जे करे इहो ज़हनी सुकून ख़तमु थी वेंदो, दिली तस्कीन ख़तमु थी वेंदी, ज़ाल पंहिंजे मुक़ाबले वेठी हूंदी, मुड़ुस पंहिंजे मुक़ाबले वेठो हूंदो, साईं मुंहिंजा औलाद ते बुरो असरु पवंदो, दीनी ऐं अख़लाक़ी ज़िम्मेवारी इंसान विसारे ॾेई रहंदो। इहो सिर्फ़ु इहो जेको भलो रिश्तो हुयो ज़ाल मुड़ुस जो, न गुमान हुनखे इन हद ताईं पहुचायो जो माण्हू तलाक जी हद ते पहुची। अलाह ज़बान ॾिनी आहे, जेकॾहिं तव्हांखे को ख़बर पहुती आहे, को गुमान थियो आहे, तव्हां ज़ाल सां ॻाल्हि कयो, ज़ाल मुड़ुस सां ॻाल्हि करे, जे ॾोहारी हिक ॿिए में माफ़ी वठनि, सम्झो था। जेकॾहिं गुमान रखंदो, मुड़ुस पंहिंजे मुंहुं पियो कुड़ंदो, ज़ाल पंहिंजे मुंहुं पे कुड़ंदी, तव्हांजो कुड़ी विच में इहो रिश्ते खे ॾाढो पइजी वेंदी, रिश्तो ख़तमु थी वेंदो। रुॻी ज़ाल मुड़ुस जो रिश्तो न, भाई पीउ आहे, साईं मुंहिंजा दोस्ती आहे, कारोबारी तिजारती ताल्लुकात आहिनि, सभिनी में जेका विच में शइ ख़तमु करण वारी आहे उहो गुमान, शक ऐं शुबो। इंसान जा भला कारोबार तबाह करे छॾींदो आहे गुमान, इंसान जूं भाइटियूं ख़तमु करे छॾींदो आहे, सॻा भाइर पंहिंजा वैरी दुश्मन बणिजी वेंदा आहिनि गुमाननि जे करे। दोस्तो, इन जे लाइ गुमाननि खां बचो, ऐं गुमाननि खां बचण जे लाइ हिकिड़ो तरीक़ो त मोहम्मद करीम फरमायो, दिलि खां पुछा कंदा कयो। ॿियो, बुरी सोबत, जॾहिं माण्हू बुरो बणिजी वेंदो आहे न, बुरनि सां गॾु वेही बुरो बणिजी वेंदो आहे, त हुनखे ॿिया माण्हू बुरा नज़र ईंदा आहिनि। पाण बुरो आहे, हिकिड़ो माण्हू पाण कूड़ो आहे, कूड़े जे साम्हूं कसम खणी सच ॻाल्हायो तॾहिं वेठी पवंदो, छो त पाण कूड़ो आहे। उहो कूड़ो चवंदो त मुंहिंजे साम्हूं जेकी ॻाल्हि कई आहे न, उहो कूड़ो ॻाल्हि। सोबतुल अशरार तूरिसु सूअ ज़न्न बिल अख़यार। हा, रूह मानी में कितने बात बयान किया है और बयान किया, सोबतुल अशरार तूरिसु सूअ ज़न्न बिल अख़यार। बुरनि जी सोबत सुठनि माण्हुनि जे बारे में बदगुमानी पैदा करे छॾींदी आहे। जेके बुरा माण्हू हूंदा आहिनि, उन्हनि जी संगत में वेंदासीं, सोबत में वेंदासीं, उहे तव्हांजे अंदरि में अहिड़ो विच भरींदा, अहिड़ियूं ॻाल्हियूं भरींदा, चङा माण्हू तव्हांखे बुरा नज़र ईंदा, चङा माण्हू तव्हांजे लाइ बुरा बणिजी वेंदा। मुंहिंजा दोस्तो, हर हिक में सुठो गुमान रखो, पंहिंजनि जे लाइ, क़राबत जे लाइ, रब जे लाइ, रब जी मख़लूक़ जे लाइ, हर हिक जे लाइ भलो गुमान रखो। ऐं उन खां बाद में अलाह जो घणो ज़िक्र कयो, शक ऐं वहमनि खां पाण खे बचायो। अलाह ताला तव्हांजी ज़िंदगी सुकून भरे छॾे। अलाह ताला छा असांजी दिलनि खे साफ़ सुथरो अछो गुजरो बणाए। अलाह असांखे रहमत जो गुमान खां पंहिंजी हिफ़्ज़ आमीन। अल्लाहु आमीन, अल्लाहु आमीन, अल्लाहु आमीन, अल्लाहु आमीन, अल्लाहु आमीन।